जी नमस्कार प्रणाम। हम बानी सत्येंद्र कुमार सिंह, रउआ खबर गांव तक देख रहल बानी। रउआ सबके स्वागत बा आज के एक खास एपिसोड में। एक एपिसोड के माध्यम से हम रउआ सबके एगो शख्स से मिलावे जा रहल बानी। हम और हमार टीम गोपालगंज जिला के पंदेवरी प्रखंड अंतर्गत मझवलिया पंचायत में उपस्थित बा। हमारा बीच मौजूद बानी मझवलिया पंचायत के वर्तमान मुखिया अम्बेश तिवारी जी के छोट भाई और वहाँ के वहाँ के प्रतिनिधित्व वहाँ के करीले। और रुआ सबसे एगो खास बात बता दी दुर्गेश तिवारी जी के बारे में। यहाँ के पिताजी 2001 में जब चुनाव भइल एकरा पहले 20 बरिस लगातार मुखिया रहल बनी। और वहाँ के परिवार से फिर एक बार जौन पिछला सत्र रहल में 5 साल लगातार यहाँ के भाई मुखिया बानी। आ वही से संबंधित हम कुछ सवाल यहाँ से करे जा रहल बनी। तो आई रुआ सबसे मिलावे जा रहल बनी दुर्गेश तिवारी जी से। जी सर, बहुत बहुत स्वागत बा और हमरा नमस्ते। आपके रउरो के भी खबर गांव तक के सारा टीम के हम नमस्कार करतनी। ई भोजपुरी में जो राउरी चैनल बा ये बहुत अच्छा हमरा लागेला। हमरा न्यूज़ो देखेनी तो ये चैनल से हमारे को दिल से संबंध बा। बाकी आप पूछ सकतनी। जी सबसे पहला प्रश्न तो रुआ से हम ई कहल चाहब कि पिछला बार रुआ के जनता मौका दिलस, हो सकता कि रउरा पिताजी के चेहरा देख के रउरा पिताजी के बारे में सोच के वो सब के ही बुझल हो कि 20 साल हमने के पुरानका मुखिया जी रहल बनी, वहाँ के बेटा सब के हमने के चुनाव कल जाता। तो का ऐसा बुझाता जब रउरा क्षेत्र में जाता नहीं तो जनता के रउआ प्रति का रुझान लौकता, कैसन बुझाता? जनता रउआ के ऐसा बुझाता कि हम चुन के गलती कैले बनी कि अच्छा कैले बनी? देखिए, जनता का रुझान बहुत बढ़िया बा। काहे कि हम जनता के बीच में रह के 5 साल काम कैले बनी। जनता हमरा के एगो नेता ना समझेला, अपना बेटा नियर समझ के हमरा साथे अपन जौन भी वार्तालाप होला वो अपना एगो बेटा नियर बुझेला। अपना परिवार के एगो सदस्य बुझ के हर सुख दुख में हमरा के वो बुलावेला। कोनो भी अगर अपना गांव के कार्य वहाँ सबके करावे के रहेला तो हमरा सामने वो सब रखेला। ओके हम पूरा कोशिश करेनी कि जितना जल्दी से जल्दी हो सके वो कार्य के हम करी। ई 5 साल में हम जनता के बीच में बहुत काम कैले बनी। जनता के बीच में हम ऐसा काम कैले बनी जैसे जनता भी हमार खुश बा। हम अगर बोले तो पूरा डिटेल में वार्ड नंबर वाइज बता देम, लेकिन शायद उतना रउरा मीडिया में शायद थी ना हो। जी हम रउरा बात के समझता नहीं, लेकिन एगो चीज़ रोता है, कोरोना काल रहा अबे कुछ दिन पहले, अभी भी हमने के वैसे बहुत उभरल नहीं। तो का कहे रुआ कोरोना में का कैले बने रुआ जनता के प्रति? बहुत सारा जगह पर हमने के सर्वे चल रहा बटे, बहुत जगह मुखिया जी लोग से बहुत नाराज बा जनता। तो कोरोना काल जौन रहल भाई 2 साल बीच बीच में गेप कर करके, तो ये कोरोना काल में रउरा का कैले रही अपना जनता खातिर? देखिए, ई राउर बहुत बढ़िया प्रश्न बा। ऐसे हम बहुत खुश बानी कि रउरा हमरा से ई प्रश्न कैनी है। देखिए, ये मीडिया के बोलल जाला कि ई चौथा स्तंभ है, इमें झूठ साँच सब पकड़ल जाला। तो ई बहुत अच्छा रउरा प्रश्न कैले बानी। हम एके उत्तर देवे जा रहल बानी। हम चाहेब कि जनता एके ध्यान से सुनो। 2 साल कोरोना में हम पूरा जनता के साथे अपन समय बितौले बानी। जितना हो सकता लोग के घरे मूलभूत जौन सुविधा होला, सब्जी के, चावल के, दाल के, जेकरा भी घरे आवश्यकता रहल, पैसा के, रुपया के, जहाँ भी सहयोग हमरा करे के रहे, जेके भी बुझाइल कि ना ई ज़रूरतमंद आदमी बानी आ यहाँ के घरे हमारी सुविधा पहुँचावे के बा, वैजा हम ई कार्य के कैले बानी। कहीं भी केहू ई नहीं कह सकत कि ना कोरोना काल में मुखिया जी गायब हो गई रहनी। कहीं ऐसा हमरा बारे में केहू नहीं कह सकता। एगो बात और ही बताओ तनी, सरकार के द्वारा कोनो रुपया ना आई रहे कोरोना काल में कि मुखिया जी 5 लाख रुपया चल जाता कोरोना काल में आ जनता के बीच ले आके बांट दी। ये हम रउरा मीडिया के माध्यम से बतावल चाहतनी। बहुत लोग जे विरोधी होला वो कहेला कि मुखिया जी के लगे 1 लाख 2 लाख आई रहा, 2 करोड़ आई रहा। तो रउरा अपना चैनल के माध्यम से चीज़ के दिखाई कि ना कोनो भी मुखिया के लगे सरकार के द्वारा कोनो ऐसा फंड ना आई रहा कि जौना में जाके पब्लिक के लगे मुखिया पैसा बाँटो चाहे सब्जी बाँटो। हाँ, मास्क खातिर मास्क सरकार दिले रहा बांटे खातिर मास्क बटाइल बा सरकार के तरफ से। बाकी जबे कोरोना
काल ई शुरू भइल, ओकरा बावजूद हम ओ समय के बहुत सारा तस्वीर बा हमरा लगे, लेकिन हम ओके साझा ना करेनी कि ना वैसे पब्लिक में थोड़ा सा गलत एगो मैसेज जाला कि सेवा क के ओके उजागर ना कइल जाला। हम सारा लोग के सेवा कइले बानी आ लोग जना बेरा भेदभाव करो कि ना होइजा जइब तो तोरा कोरोना पकड़ ली, वो चीज़ के हम कहीं ना मननी। यहाँ तक कि हमार परिवार भी कबो कबो नाराज हो जाओ लोग कि ना रौरा कोरोना में आप क्यों घूम रहे हैं, चाहे कोरोना में कहीं जाता नहीं, लेकिन हम ओकरा बावजूद भी पब्लिक के बीच में रहल बानी। पूरा कोरोना काल में पब्लिक के बीच सेवा कैले बानी। जे लोग बाहर से चली आई रहे, जेके रोजी रोटी छूट गई रहे, ओकरा लगे भी हम जाके जौन भी ओके जरूरी चीज़ रहे, पैसा रुपया सब चीज़ कैले बानी। एके प्रमाण बा हमार जनता, प्रमाण बा हमार जनता, जनता जानता जी। बहुत लोग बा अभी भी रुआ पंचायत में जे बेघर बा, जेकरा के इंदिरा आवास के बड़ी जरूरत है, तो ओकरा बारे में का कहतनी, माने ओकर इंदिरा आवास के घर ना बनल, एकरा बारे में रुआ का कहब? देखी इंदिरा आवास हमनी के एगो माध्यम बानी जा, हमनी के एगो बीच के माध्यम बानी जा इंदिरा आवास अपना जनता के लगे पहुँचावे में। स्टेट गवर्नमेंट आ सेंट्रल गवर्नमेंट ये दोनों मिल के आवास दिला, जेके हमनी के जनता तक पहुँचावे नहीं जा। हमार लिस्ट बन के चल गई बा 2018-19, 2019-20 और 2020-21, ये तीनों साल के अबे रुकर रहल। कोरोना काल के चलते आवास आइल रुक गई रहल, वो आवास आइल अब शुरू होता, तो जितना भी जनता जनार्दन के जो ना मिल पावल ओके सबके आवास एवरी मिली। काहे कि उ सब लिस्ट में नाम बाटे आ ओके अलॉटमेंट हो चुकल बाटे, ओके अलॉटमेंट पेपर सब आ गई बा। जी चलिए, अगर जनता एक बार और रुआ का मौका देता तो सबसे पहिलका और कार का हुई, सबसे पहला अपना जनता से का कहल चाहते, कौन काम करे? अगर एक बार हमरा के जनता फिर मौका देता आ जनता ई तय कर चुकल बा कि फिर हमरा के मौका देवे जा रहल बा, तो सबसे पहले हम जोन हमरा करे के बाटे, हमके कुटीर उद्योग, स्मॉल स्केल इंडस्ट्रीज पे वर्क करे के बा। छोटा छोटा उद्योग हर एक गांव में लगा के जे लोग बेरोजगार बा ओके रोजगार के तरफ ले जाए के बा। जे भाई लोग हमार बाहर जाके ए बार कोरोना के समय में बैठ जाता, लोग कामों नहीं मिलत हो जा, तो ओकरा खातिर हमरा ये काम करे के बा कि हर एक गांव में एगो यूनिटी बना के एगो ट्रस्ट के माध्यम से हमरा छोट छोट उद्योग खोले के बा। जैसे कि बिस्किट फैक्ट्री हो गई, दूध उद्योग के काम हो गई, धागा फैक्ट्री हो गई। हमरा छोटा छोटा स्मॉल स्केल इंडस्ट्री रखे के बाद जिसमें कि कम से कम 100 लोग 200 लोग के रोजगार मिल जाओ। एकरा खातिर हम काम भी करतनी। हम अपना तरफ से छोटा सा एगो ट्रस्ट भी बना दिले बनी आ ओ पे काम होताटे, ओइमे लोग के जोड़ल जाताटे आ सबके कोशिश हमार रही कि 5 साल में लगभग हम 50-100 आदमी के वो स्मॉल स्केल इंडस्ट्री से जोड़ दी, कुटीर उद्योग से जोड़ दी। काहे कि देखी एगो पढ़ल लिखल आदमी ही सोच सकता कि जनता के विकास केंगा होई आ केंगा काम करे के बा। जी बहुत बहुत धन्यवाद राहुल। अब हमारा चैनल के माध्यम से अपना जनता से का अपील कर चाहता नहीं तिवारी जी? देखिए, हम अपना जनता से यह अपील कर चाहे कि भयमुक्त होके के बा आ भयमुक्त रहे के बा। उ 10 साल फिर वापस नहीं खेली आवे के आ जौन 5 साल के माहौल रहल एकरा से रउरा लोग भली भांति परिचित बानी। तो अगर राउर बेटा नियर बानी हम, अगर निमन काम कैले होके तो हमरा के मौका दी, हमार साथ दी आ हमरा कदम से कदम मिला के चली। आ आवे वाला जौन 20 तारीख बा ओइमे अपन बहुमूल्य वोट दे के फिर अपना बेटा दुर्गेश तिवारी के विजयी बनाए। जी आप देखत रहनी हो खबर गांव तक, और हम सत्येंद्र रुआ सबके धन्यवाद करतनी, और मुखिया जी के भी धन्यवाद करतनी। तो देखत रही, ऐसे ही प्यार दुलार बनेले रही खबर गांव तक के। हमने के हिंदी आ भोजपुरी में वीडियो बन रहल बटे आ खबर चल रहल बा। प्यार दुलार बनल रहे। प्रणाम। और हमारा बीच मौजूद बानी मझवलिया पंचायत के वर्तमान मुखिया अम्बेश तिवारी जी के छोट भाई और वहाँ के वहाँ के प्रतिनिधित्व वहाँ के करीले। और रुआ सबसे वो खास बात बता दी दुर्गेश तिवारी जी के बारे में। यहाँ के पिताजी 2001 में जब चुनाव भइल एकरा पहले 20 बरिस लगातार मुखिया रहल बनी, और वहाँ के परिवार से फिर एक बार
जौन पिछला सत्र रहल में 5 साल लगातार यहाँ के भाई मुखिया बानी आ ओही से संबंधित हम कुछ सवाल यहाँ से करे जा रहल बानी। तो आई रउआ सबसे मिलावे जा रहल बानी दुर्गेश तिवारी जी से। जी सर, बहुत बहुत स्वागत बा और हमरा चैनल। नमस्ते आपके रउरो के भी, खबर गांव तक के सारा टीम के हम नमस्कार करतनी। ई भोजपुरी में जो राउरी चैनल बा ये बहुत अच्छा हमरा लागेला, हमरा न्यूज़ो देखेनी। तो ये चैनल से हमारे को दिल से संबंध बा। बाकी आप पूछ सकतनी। जी सबसे पहला प्रश्न तो रउआ से हम ई कइल चाहब कि पिछला बार रउआ के जनता मौका देलस, हो सकता कि रउआ पिताजी के चेहरा देख के, रउआ पिताजी के बारे में सोच के वो सब के ही बुझल हो कि 20 साल हमने के पुरानका मुखिया जी रहल बनी, वहाँ के बेटा सब के हमने के चुनाव कइल जाता। तो का ऐसा बुझाता जब रउआ क्षेत्र में जाता नहीं तो जनता के रउआ प्रति का रुझान लौकता, कैसन बुझाता? जनता रउआ के ऐसा बुझाता कि हम चुन के गलती कैले बनी कि अच्छा कैले बनी? देखिए, जनता के रुझान बहुत बढ़िया बा, काहे कि हम जनता के बीच में रह के 5 साल काम कैले बनी। जनता हमरा के एगो नेता ना समझेला, अपना बेटा नियर समझ के हमरा साथे अपन जौन भी वार्तालाप होला वो अपना एगो बेटा नियर बुझेला। अपना परिवार के एगो सदस्य बुझ के हर सुख दुख में हमरा के वो बुलावेला। कोनो भी अगर अपना गांव के कार्य वहाँ सबके करावे के रहेला तो हमरा सामने वो सब रखेला। ओके हम पूरा कोशिश करेनी कि जितना जल्दी से जल्दी हो सके वो कार्य के हम करी। ई 5 साल में हम जनता के बीच में बहुत काम कैले बनी। जनता के बीच में हम ऐसा ऐसा काम कैले बनी जैसे जनता भी हमार खुश बा। हम अगर बोले तो पूरा डिटेल में वार्ड नंबर वाइज बता देम, लेकिन शायद उतना रउरा मीडिया में शायद थी ना हो को। जी हम रउरा बात को समझता नहीं, लेकिन एगो चीज़ रो बताई, कोरोना काल रहा अबे कुछ दिन पहले, अभी भी हमने के वैसे बहुत उभरल लिखी। तो का कहे रउआ कोरोना में का कैले बने रउआ जनता के प्रति? बहुत सारा जगह पर हमने के सर्वे चल रहा बटे, बहुत जगह मुखिया जी लोग से बहुत नाराज बा जनता। तो कोरोना काल जौन रहल भाई 2 साल बीच बीच में गेप कर करके, तो ये कोरोना काल में रउरा का कैले रही अपना जनता खातिर? देखिए, ई राउर बहुत बढ़िया प्रश्न बा, ऐसे हम बहुत खुश बानी कि रउरा हमरा से ई प्रश्न कैनी है। देखिए, ये मीडिया के बोलल जाला कि ई चौथा स्तंभ, इमें झूठ साँच सब पकड़ल जाला। तो ई बहुत अच्छा रउरा प्रश्न कैले बानी। हम एके उत्तर देवे जा रहल बानी। हम चाहेब कि जनता एके ध्यान से सुनो। 2 साल कोरोना में हम पूरा जनता के साथे अपन समय बितौले बानी। जितना हो सकता लोग के घरे मूलभूत जौन सुविधा होला, सब्जी के, चावल के, दाल के, जकरा भी घरे आवश्यकता रहल, पैसा के, रुपया के, जहाँ भी सहयोग हमरा करे के रहे, जेके भी बुझाइल कि ना ई ज़रूरतमंद आदमी बानी आ यहाँ के घरे हमारी सुविधा पहुँचावे के बा, ओइजा हम ई कार्य के कैले बानी। कहीं भी केहू ई नहीं कह सकत कि ना कोरोना काल में मुखिया जी गायब हो गई रहनी, कहीं ऐसा हमरा बारे में केहू नहीं कह सकता। एगो बात और ही बताओ तनी, सरकार के द्वारा कोनो रुपया ना आई रहे कोरोना काल में कि मुखिया जी 5 लाख रुपया चल जाता कोरोना काल में आ जनता के बीच ले आके बांट दी। ये हम रउरा मीडिया के माध्यम से बतावल चाहतनी। बहुत लोग जे विरोधी होला वो कहेला कि मुखिया जी के लगे 1 लाख 2 लाख आई रहा, 2 करोड़ आई रहा। तो रउरा अपना चैनल के माध्यम से चीज़ के दिखाई कि ना कोनो भी मुखिया के लगे सरकार के द्वारा कोनो ऐसा फंड ना आई रहा कि जौना में जाके पब्लिक के लगे मुखिया पैसा बाँटो चाहे सब्जी बाँटो। हाँ, मास्क खातिर मास्क सरकार दिले रहा बांटे खातिर मास्क बटाइल बा सरकार के तरफ से। बाकी जबे कोरोना काल शुरू भइल ओकरा बावजूद हम वो समय के बहुत सारा तस्वीर बा हमरा लगे, लेकिन हम ओके साझा ना करेनी कि ना वैसे पब्लिक में थोड़ा सा गलत एगो मैसेज जाला कि सेवा क के ओके उजागर ना कइल जाला। हम सारा लोग के सेवा कैले बनी आ लोग जना बेरा भेदभाव करो कि ना हो जा जइब तो तोरा कोरोना पकड़ ली, वो चीज़ के हम कहीं ना मननी। यहाँ तक कि हमारे परिवार भी कबो नाराज़ हो जाओ लोग कि ना रउरा कोरोना में आप क्यों घूम रहे हैं, चाहे कोरोना में कहीं जाता नहीं, लेकिन हम ओकरा बावजूद भी पब्लिक के बीच में रहल बानी। पूरा कोरोना काल में पब्लिक के बीच सेवा कैले बानी। जे लोग बाहर से चली आई रहे, जेके रोजी रोटी छूट गई रहे, ओकरा लगे भी हम जाके
जौन भी ओके जरूरी चीज़ रहे, पैसा रुपया सब चीज़ कैले बानी। एके प्रमाण बा हमार जनता, प्रमाण बा हमार जनता, जनता जानता। जी, बहुत लोग बा अभी भी रुआ पंचायत में जे बेघर बा, जेकरा के इंदिरा आवास के बड़ी जरूरत है, तो ओकरा बारे में का कहतनी, माने ओकर इंदिरा आवास के घर ना बनल, एकरा बारे में रुआ का कहब? देखी, इंदिरा आवास हमनी के एगो माध्यम बानी जा, हमनी के एगो बीच के माध्यम बानी जा इंदिरा आवास अपना जनता के लगे पहुँचावे में। स्टेट गवर्नमेंट आ सेंट्रल गवर्नमेंट ये दोनों मिल के आवास दिला जेके हमनी के जनता तक पहुँचावे नहीं जा। हमार लिस्ट बन के चल गई बा 2018-19, 2019-20 और 2020-21, ये तीनों साल के अबे रुकर रहल। कोरोना काल के चलते आवास आइल रुक गई रहल, वो आवास आइल अब शुरू होता, तो जितना भी जनता जनार्दन के जो ना मिल पावल ओके सबके आवास एवरी मिली, काहे कि उ सब लिस्ट में नाम बाटे आ ओके अलॉटमेंट हो चुकल बाटे, ओके अलॉटमेंट पेपर सब आ गई बा। जी, चलिए, अगर जनता ए बार और रुआ का मौका देता तो सबसे पहिलका और कार का हुई, सबसे पहला अपना जनता से का कहल चाहते, कौन काम करे? अगर ए बार हमरा के जनता फिर मौका देता जनता ही तय कर चुकल बा कि फिर हमरा के मौका देवे जा रहल बा, तो सबसे पहले हम जोन हमरा करे के बाटे, हमके कुटीर उद्योग, स्मॉल स्केल इंडस्ट्रीज पे वर्क करे के बा। छोटा छोटा उद्योग हर एक गांव में लगा के जे लोग बेरोजगार बा ओके रोजगार के तरफ ले जाए के बा। जे भाई लोग हमार बाहर जाके ए बार कोरोना के समय में बैठ जाता, लोग कामों नहीं मिलत हो जा, तो ओकरा खातिर हमरा ये काम करे के बा कि हर एक गांव में एगो यूनिटी बना के एगो ट्रस्ट के माध्यम से हमरा छोट छोट उद्योग खोले के बा। जैसे कि बिस्किट फैक्ट्री हो गई, दूध उद्योग के काम हो गई, धागा फैक्ट्री हो गई, हमरा छोटा छोटा स्मॉल स्केल इंडस्ट्री रखे के बाद जिसमें कि कम से कम 100 लोग 200 लोग के रोजगार मिल जाओ। एकरा खातिर हम काम भी करतनी, हम अपना तरफ से छोटा सा एगो ट्रस्ट भी बना दिले बनी, ओ पे काम होताटे, ओइमें लोग के जोड़ल जाताटे, सबके कोशिश हमार रही कि 5 साल में लगभग हम 50-100 आदमी के वो स्मॉल स्केल इंडस्ट्री से जोड़ दी, कुटीर उद्योग से जोड़ दी। काहे कि देखी, एगो पढ़ल लिखल आदमी ही सोच सकता कि जनता के विकास केंगा होई केंगा काम करे के बा। जी, बहुत बहुत धन्यवाद राहुल। अब हमारा चैनल के माध्यम से अपना जनता से का अपील कर चाहता नहीं तिवारी जी? देखिए, हम अपना जनता से यह अपील कर चाहे कि भयमुक्त होके के बा, भयमुक्त रहे के बा। उ 10 साल फिर वापस नहीं खेली आवे के, जौन ही 5 साल के माहौल रहल एकरा से रउरा लोग भली भांति परिचित बानी। तो अगर राउर बेटा नियर बानी हम, अगर निमन काम कैले होके तो हमरा के मौका दी, हमार साथ दी, हमरा कदम से कदम मिला के चली। आवे वाला जौन 20 तारीख बा ओइमें अपन बहुमूल्य वोट दे के फिर अपना बेटा दुर्गेश तिवारी के विजयी बनाए। जी, आप देखत रहनी हो खबर गांव तक, और हम सत्येंद्र रुआ सबके धन्यवाद करतनी, और मुखिया जी के भी धन्यवाद करतनी। तो देखत रही, ऐसे ही प्यार दुलार बनेले रही खबर गांव तक के। हमने के हिंदी आ भोजपुरी में वीडियो बन रहल बटे, आ खबर चल रहल बा, प्यार दुलार बनल रहे। प्रणाम।